नम्है जतरा, जो नम्है पुरखर की जतरा लबकाचका रई, आ जतरा नू इसन बरचका होरमा आलर दव जियन से अक्कुन नाम प्रार्थना ननोत, होरमर धर्मेसिन नाम गोहरारोत और बहुत किन्ना नम्है समाज नू बहुत सारे नम्है जो व्यवस्था रई, आ व्यवस्थान बढ़िया नन्ना गे इन्ना जो 21 पड़हा की माध्यम से नम्है पहान पुजार और नम्है पद्दा के पंथर होरमर की विचार से इन्ना दव नलख मना लगी रई। तो दगे होरमर ख़ेक्खन जोड़ा और अनादि प्रार्थना ननोत। तो अदिन ती पहले नाम धरती आयोन प्रणाम ननर की फिर नाम अनादि प्रार्थना शुरू ननोत। धरती आयोन प्रणाम नना। जय धरम। अनादि। नीन धरमे एरा बंगायो। नीन धरमे एरा। चरियो कोड़नो जनम करम चिचके धरमे। आशीष चिदय अरे बंगायो, नीन धरमी ता। अनादि मुयुरना मालिका नीनी मेंदहरा जय धरम। हे सधर्मे, हे आदिशक्ति, हे चाला आयो, मानिम निंग्है माया अकय रई। नीनिम ख़ेख़ेल, बीड़ी, बीनको, चंदो, ने मास, सन्नी कोहा, जीव जंतुन, एम मनवारिन, सिरजनर की, पोसा परदा लगदय। हे सधर्मे, एम इन्ना बहुत गेच्छन्ती, हेद्दन्ती, पद्दन्ती, जतरा टोंका नू बरअर की निंग्है नामे टूड़ा लगदम। हे सधर्मे, एम्है मइय्याँ एक मना और धर्म गही जीत नना, शैतान गही हार नना। हे सधर्मे, एम नदाम आल ख़द्दम गही बिनतिन मेना, एम मइय्याँ सहाय मना, एक मना। जय धर्म। एक नम गोड़ लगदम।